अस्सलाम वालेकुम रउलों के स्वागत बा भोजपुरी जोगाड़ू किचन में। तो आज हम भिंडी के भुजिया बनावे के तरीका बतावे चलतानी। भिंडी सबके पसंद ना आवेला, काहे से जे एमे बहुत ज़्यादा लसलसापन होला, ओही के वजह से भिंडी सबके पसंद ना आवेला। तो हम जौन तरीका से भुजिया बनावे के तरीका बतावे चलतानी, वो तरीका से एक बार बनाएम लोनी तो बार बार बना के खाएम लोनी। तो देखी लोनी, सबसे पहले भिंडी के अच्छा तरीका से धो लिये, एकरा के सूती कपड़ा से पोंछ लिये, जेमे एक्स्ट्रा पानी जौन होखेला उ अच्छा तरीका से सूख जाई, तब भिंडी के सब्जी काटल जाई। तो देखी लोनी, हम अच्छा तरीका से धो लेले बानी। एकरा के सूती कपड़ा से पूरा भिंडी के पोंछ के साफ कर लेले बानी। एमे के एक्स्ट्रा पानी जौन होखेला तौन एकदम बिल्कुल अच्छा तरीका से सूख गइल बाटे, एको दाना पानी एमे नइखे। तो देखी लोनी, सबसे पहले भिंडी के अच्छा तरीका से भुजिया के काट लिये, ना ज़्यादा मोटा काटल जाई ना ज़्यादा पतला काटल जाई। तो चली लोनी, अब सब्जी भिंडी के काट लिये। तो देख लो नी, भिंडी के भुजिया हम काट के कंप्लीट कर चुकल बानी। एकरा में स्वाद अनुसार नमक भी रख दिल बानी, सिर्फ नमक डलाई, एमे हल्दी ना डलाई। एमे डाले खतरा प्याज भी काट लेल बानी, मरचा भी ले लेल बानी तड़का खतरा। तो देख लो नी, हरा मरचा ह, ई हरा मरचा काट के सुखावल बा। ऐसे सुखावल बा जे जब मरचा हरा के महंगाई चढ़ेला, हरा मरचा के महंगाई चढ़ेला, तब यूज कइल जाला। एहू तरह यूज कर सकतानी लोनी, जब किचन में का हरा मरचा खत्म हो जाला तो एकरा के यूज कर सकतानी लोनी। अगर वो लोगन के सुखावे को ही जाने को ही तो हमरा यूट्यूब चैनल पर जाके देख लो हम लोनी, हम वीडियो बना के डालले बानी। एमे सब्जी बनेला तो बहुत ज़बरदस्त सब्जी बन के तैयार होखेला, एकर टेस्ट बहुत अच्छा होखेला। तो चली लोनी, अब भिंडी के भुजिया बना लिये। देखी लोनी, भिंडी के भुजिया बनावे खतरा हम इंडक्शन चालू कर दिल बानी। इंडक्शन पर कढ़ाई रख दिल बानी, एमे तेल डाल दिल बानी। तेल अच्छा से गरम हो गइल बा। तो सबसे पहले मरचा के डाल दिए, मरचा सुनहरा हो जाई तब प्याज के डालल जाई। प्याज डाल के एकरा के अच्छा से लाल क के तब भिंडी के भुजिया बनाल जाई, तबे बहुत अच्छा टेस्ट होगी, भुजिया बन के तैयार होगी बढ़िया से। तो देखी लोनी, प्याज अच्छा से लाल हो चुकल बा। तो ये वो चीज़ के ध्यान दो हम लोनी, जो भिंडी के भुजिया में जितना प्याज काटेम लोनी उतना के गोल्डन ब्राउन क के तब भुजिया बनाएम लोनी, तबे अच्छा भुजिया बन पाई। कितना लोग का करला, थोड़ा सा तड़का डालेला आ सब प्याज सब्जी के साथ में डालेला, उहे भुजिया अच्छा ना बन पावेला। तो देखी लोनी, कितना अच्छा से प्याज लाल हो चुकल बा। अब एमे भिंडी के सब्जी जौन काटल बा ओकरा के डाल के अच्छा से चला के बनाइए। एमे हल्दी नहीं के डालल, हल्दी डलाई तो एक लसलसापन जौन होखेला तौन खत्म ना होखेला, हल्दी से फिर लसलसापन हो जाला। तो वही के वजह से भिंडी के जब भुजिया बनाल जाला तो एमे हल्दी ना डालला, तबे भिंडी के भुजिया अच्छा से बन पावेला। तो देखी लोनी, भिंडी के भुजिया के बीच बीच में चलावल जाई, जे भिंडी में थोड़ा सा भी पानी ना रहेला। एकरा के एकदम मीडियम आंच पर क के बनावल जाई, जे भिंडी अच्छा से गल भी पाई आ जली भी ना। तो देख सकतानी लोनी, एक दाना भी नहीं के जलल, चाहे एक दाना भी नहीं के लसलसापन, एकदम बढ़िया बन पावेला, अच्छा भी होखेला। तो चल लोनी, अब भिंडी के भुजिया हम बना के तैयारी करके सब रउन के बताएं।
तो देखी लोनी भिंडी के भुजिया एकदम बन के अच्छा तरीका से एकदम कंप्लीट हो चुकल बा। देख सकत हनी लोनी एक दाना भी नहीं के लसलसापन, एकदम अलग अलग भुजिया भिंडी के एकदम बन के कंप्लीट हो चुकल बा। भिंडी के भुजिया कभी भी बनाएम लोनी तो में हल्दी न डालेम लोनी, हल्दी डालला से कोनो चीज़ ना होखेला। तो देखी लोनी भिंडी के भुजिया में हल्दी डाल दिया तो ओकर जौन लसलसापन बा उ खत्म ना होखेला। तो वही से हल्दी भिंडी के भुजिया में ना डालल जाला। तो चली लोनी भिंडी खरीद के ले आई लोनी या चाहे घरे रोपल बा तोड़ के ले आई लोनी। आ जाना जाना तरीका से बतानी वो तरीका से भिंडी के भुजिया बनाई लोनी, खाई लोनी आ बच्चा के खियाई लोनी। हमार वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो को लाइक करके चैनल के सब्सक्राइब करेम लोनी। नए नए तरीका सीखे कोई तो कमेंट करेम लोनी, जे नए नए वीडियो हम बना के डालेम। अगला वीडियो में मिलेम। अल्लाह हाफिज़।